तो भाईड़ो, अगलो जन्म में कोई है, एक आदमी हो, जको नवादो ब्याह करोड़ो हारे जावे हो। पण कोई है कि ओ क्यों जको बने रात दिन तो उड़ो, तो दिन बदिये पछे दिये नी। तो वो भाईड़ा जको बठूं घरूं तो निकल गयो। तो कहते कि हारे पूग्यो कोनी, पहला गाड़ी घोड़ा था कोनी, पाळी जावता। जको धके गयो ने भाईड़ा के पूछ्यो कि भाई आप के आंधा हो, रात दिन बदी पछे आपां तो दिये कोनी, हपा हपा है, दिये काई कोनी, धका में कोई हाल होई। अन हारे जावता जणो के एक दिन धके नी जावता, अंधार पड़ी जावता था। तो धके एक भाई साहब भळे जको एक रातिंद वाळो जावे हो, तो बिने आपस में हो गया मेळा। तो वो हार वाळे पूछ्यो बिने दूजोड़े ने के भाई तू हदू जावे? तो के हूँ तो के जाऊँ के फलाण फलाण गाँव जाऊँ के। तो तू हदू जावे? तो बण जाणे भाई इण दी तो होई, तो कहतो के हूँ जाऊँ भाईड़ा के हारे, तो तू मारे हांगो करे कोनी। पण हार वाळे के जाणियो के भाई इण दी तो जब इण हांगो कर लो, हाथ ले लो, तो इण दी है जब आप जाता रहा, हारे जो ठीक है, मत जाता रहा। बण जाणियो के ओ जावे जो हारे, इने दी है। तो बठे मां तो सूरमा ठोको, लूंदा कई दिन ऐस मौज करो जको, जा पर भलाई। दिन बदी बस अपन कड़ी दी है, कोन कड़ी झाड़ कम पड़ो, तू उठो, कोटो तू उठो। अई करता जको के, इन भेळा जतरो पोणा, जको बठे के, हवर हाथा रा जको सूरमा ठोको के, आला आगे के दई के मुरिया, आगे रीतो घणी होती। जको इयो कहन वा, बे भाई बठूं रोन हो गया। रोन हो गया, काठो अंधारो पड़ियो, बे जको ढोणियो को शहर को उरिया जको खेत हो बोरो हारियो रो। खेत में पड़िया बठे की एक जको बे मत बराळ हो हळ खड़्या। जको बे हाळा जको हळ खड़्या, जको भाई वो देखियो जणो के भाई कौन आया है। जको बठे खेत में पड़िया तो के कौन आया है, तो के ठीक है, देखियो हाळा जी ने राम राम, राम राम, रामा सामा किया, बातों सीतों की, हमाचार पूछ्या। तो हाळो कह्यो, पोणा, ठीक है, बळ लेन हालो घरे। अन के हूँ थोड़ो के दुकान में जाऊँ, जको समो लेन आऊँ। ये तो भाई पोण आया, जको थोड़ा के समो नमो लाओ, घीड़ो गुल्लो लाओ, जो पोण थाली मत घातो। ये कन वो भाई साहब हाळा गया तो बळ पकड़ा। भाई साहब हाथ है, तो पण कह्यो नी के मने रात उड़ो है, पण हाथ वाले पण दूसरे हाथ लेन कह्यो को मने रात उड़ो है। कह दियो तो क्या, कहता के हाथ करे कोनी। बड़ दुनिया के मैं कह दियो मने हाथ करे कोनी। ये कन बठूं जो बे रवाना होया, भाई हाळो तो भाई वो गयो दुकान माथे जलान। हाँ, बे भाई साहब दोनों बठूं रवाना होया, तो थोड़ा थक गया न क्यों। बेटा मारा बळ दियो, एक उने फंडियो, एक उने बहुत लारूं की ना हकल बेटो, ओ दियो, हा, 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 बळ ने की हकल। क्या हकल की बळद बेटा जको भिड़ गया, जको हाथ में सोड़ा ना आ गया। बस सोड़ा ना आ गया, बण कही हमें करो की। बळद बेटा ना आ गया, हाथ में दो पड़ गया, जो ठोके बड़े बळद छूट गया। बळद आप गया घरे। बे दोनों ही ऊभा जको। हमें एक पण पूछ्यो रे के संदीप, पण हाथ वाला पूछ्यो रे के बळद छूट गया मोटी। मैं जणे थारे पकड़ोड़ा, वो के मैं जणे थारे पकड़ोड़ा, इयो के बे आपस में बोल बोल। तो मोटी के मने दिए कोनी कि वो दूसरो बोले मने को दिया। तो हमें मोटी के हुई हासी के बळद छूट गया ना मोटी के करो के। तो के इयो करो। तो दोनों के पोतिया थारो मारो हिलाड़ो। पोतिया हिलाड़ पर बठे के थू अड़नो आन, वो आ के थू अड़नो आन, हूँ अड़नो। के जको बळद ओड़ा पर जको अब आंटा दे आन, बळद के बीच में के पकड़ी जाए, बळद जा, बळद लाल लाल बुआ जाओ। इयो कर बे भाई साहब पोतिया हिलाड़ पर होया दोळे, तो बे वाने खेड़ी आडी आई री, खेड़ी दोळा ठोके ओंटो, ओंटो ठोके खेड़ी जान करे, भा, भा, सी, शोर, इयो कर खेड़ी दोळा फिरे, फिरे पर हम पो बे पोतियो दोळा खेड़ी खावे बसीड़, ओ हाथ मोट के खेड़ी, हड़ पास इयो कर जड़े, इयो कर कर खासो अंदर काटो, और जड़े वो हाळो आयो रो। हाळो आयो पूछ्यो रे के थे अठे कोई करो? के बणहार वाला कह्यो के मारो हिंदी, इयो कर वो सको बोल गयो। के मोटी के मारो भेळो आयो है अनाथ, ओ के थारे के खेत है के 80 बीघा। अन हूँ कहूँ के भाई खेत है मारे के 120 बीघा। तो ना, तो इयो कर मैं खेत मापो के। तो वो भाई हाळो बोलियो के बहनोई जी, थोने तो ठा ई है के खेत तो 120 बीघा है, इना कोई ठा के 80 बीघा है। इयो कर हुआ, तो बे पोतिया पासा बंधाया, पासा बंधा पासा गया घरे। घरे गया तो बोले कि हो रो जको बापड़ो ओंधो, जो बो घरे हूतो। बे जान आता ये बड़ो करे, भाई, मैं थोड़ा के भाई, पोणा रे जको सेवा पूरी करे जना, नई नई सब्जियों बनावे टेम लागे। तो बण जको भेळो हालियो, ओणा तो बण कह्यो रे के मने बायड़ा भूख लागी, कितनी टेम, रात रो 10 बज गई, क्यों कई देर बठे बे ओळा टोळा किया, भेळा गया तो मोड़े गया, तो बहुत तैयारी की दिन मोड़ो हो गयो, 10 बज गई, 11 बज भी होगी, मात्र रात मोड़ो हो गयो थोड़ो। पण पोणे बण के, पोणा जी कह्यो रे के, तू हार लेना है मोटी, अठे तो कहीं दी कोनी मोटी, मन भूख लागी। पण कह्यो के हूँ, के आगे के करता के नारियल ले जाता करता, हाळो नारियल ले जावणे कोड होतो, रीत होती। तो के हूँ लायो हूँ जो के नारियल, जो के ओ तू खा ले के थोड़ी भूख मिट जाई। तो पण वो काढ़ दियो नारियल। तो भाईड़ा के ओ के हूँ के फोड़ूं कठे, तो के हमारा भाटो दे फोड़ दे। के बठे फेरियो हाथ, के पण बूढ़ो डोकरो होतो बिना हाथ रे माथे वो हवाळ हवाळ माथे बाल हा बूढ़ो डोकरो। तो बिना जो माथे रे मो वो हाथ फेरियो को हवाळ ये। ठोक्यो जोर डोकरे माथे रे मो बटी, डोकरे बोबाड़ की ओए रे, डोकरो तो हतो ही राम, सरगों पुगा दियो। क्योंकि के यो रे, तो के मैं के नारियल फोड़ियो। अरे मोटी के नारियल की फोड़ियो थे तो मारे होरे ने मार दियो। इयो करता बे बटवाट बटवाट डाटा जको पड़्या जको, 2:30 ही जको आन जाके हमें अटके ठोक के होटो जाने। नाटा जको बटो दोनों ही आंधा नाटा जको धक पड़ी जो बेरी दोनों ही पड़ गया बेरी रे मो। एड़ा गया, हाँ रे, इतनी बात नहीं होने बिना डाव लात। बढ़िया लागी लाइक कमेंट शेयर ठोक दियो। पेज ने फॉलो करे तो हुण बढ़िया लागी लाइक कमेंट शेयर ठोक दियो। वांकाराम परचा पसोदा बेरी पेज ने करियो फॉलो। जय श्री राम बोलो, हर हर महादेव बोलो। लाइक कमेंट शेयर ठोक दियो। कीमती समय देर वीडियो बहुत बहुत धन्यवाद।